जय जोहार संगवारी हो, हमर एक और नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमन अभी आ हन, कौन सा गार्डन हे, गार्डन के नाम नहीं पता, लेकिन हमन पाटन में आ हन जरूर। अउ ये साइड देव हे, झूला झूलत हे। अभी खाली हो गए हे, थोड़ा सा रील शूट करत रहेन। देखो गार्डन, अउ ये ह झूला झूलत हे अभी। ओ साइड ज़्यादा कुछ नहीं है अभी फिलहाल। ये साइड झूला है, ओ साइड मेन रोड में ही है, रोड के हॉस्पिटल के सामने वाला गार्डन हरे। जे मन जानत हो कमेंट करके बताहू कौन सा गार्डन हरे करके। बाहर में हमन नाम नहीं पढ़े रहेन कौन सा गार्डन हरे करके, जाए टाइम आप मन ला दिखाहूँ। तो बने रहो वीडियो के एंड तक। अभी हमन थोड़ा सा रील्स वगैरह शूट करके आप मन ला मिलथन। ये झूला झूलत हे अभी। तो संगवारी हो, अभी हमन हा ये वाला में तो नहीं झूले हन, ये वाला झूला में झूले हन, वो वाला में झूले के कोशिश करे रहे हन, लेकिन ओमे भी नहीं हो पाए हन, छोटे में झूले रहे हन। अउ अभी हमन आके बैठ गए हन चिप्स खाए बर। देखो, चिप्स खाए बर थोड़ा सा घूमत रहेन, ओकर बाद अब सोचेन थोड़ा सा खा लेथन, पी लेथन करके। पीए बर तो नहीं ला हन, चिप्स उप्स खाबो अभी। अरे मोबाइल प्रेमी, चल। साथ में रील्स वगैरह शूट करे के बाद हमन चिप्स खात रहे हैं। खाए के बाद देव की हालत है, देखो कैसे सूत के। उठ, जाना नहीं है। तो कैसे लागिस? अच्छा लगिस हे। नींद आथे। नींद आथे। खाए के बाद नींद आना। धूप भी है गार्डन में। ए साइड कोई नहीं है, ए साइड खाली खाली दिखत हे। वो साइड है जितना झन है तेला। अउ स्कूल के लइका मन भी रहिस हे, ओमन भी चले गए, लेकिन वो साइड में भैया में ना, ए साइड खाली रहिस, तो हमन दोनों झन आके बैठ गए रहेन। रील्स आराम से 1 मिनट सो भी लेना। वही वजह से सुतत रहिस हे देव हा। ना देव? हाँ। तो बड़े दिनों बाद हमर गाँव आ हो, कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे, ठीक ठाक लगिस हे। तो हमन आ गे हन संगवारी हो घर। अभी डिग्गी से सामान वगैरह निकालत हूँ मैं हा। अउ बाबू ह रेडियो बनाए दिखात हूँ मैं अपन। बाबू ह रेडियो, ई रेडियो बनाए गे रहेन हमन पाटन। ये देख, बॉय। ऐसे दे। हाँ, तो बनावे का? ये हरे वेनू आते ही, आज पेपर रहिस हे, कैसे गिस वेनू? इधर दिखाओ, पेपर कैसे गिस? अब की बेर। चल इधर बोलो। शर्मा गई क्या? एला रख देथों संगवारी हो। तो हम चलथन। तो संगवारी हो, हमन आ गे हन फिलहाल तो घर, है ना। अउ पार्क में, गार्डन में ज़्यादा टाइम तक नहीं रहेन, वैसे भी उतनी टाइम हमन निकल गए रहेन थोड़ी देर बाद, काबर कि घर भी आना रहिस हे। अउ बाबू लोग हाँ, दीदी यहाँ छोड़े रहेन, त फिर हमन थोड़ा सा गार्डन घूमे हन, रील्स वगैरह शूट करे हन, ओकर बाद आ हन। तो रेडियो ल बनवा हन, तो देखो रेडियो कैसे सुनत हे बाबू ह। वाह, कतका सुग्घर पंक्ति मन हवय ना दुर्गा? ई रेडियो ला बनवाए रहेन त सुनत हे बाबू ह। पंक्ति हमन अरे ठीक हे। बंद कर ना गौर। तो अभी बज गए हे शाम के 7:30। तो अभी साइड खाना बनत हे और मैं सब्जी दिखात हूँ का का बने हे तेला, और अभी चटनी भी पीसना बचे हे। तो ये साइड खाना बनत हे अभी, और दाल, पालक दाल हरे, तो ओला गरम करत हूँ, अभी ठंडा हो गई रहिस ना बहुत टाइम के, तो बस वही करत हूँ। और ये साइड बने हे सब्जी भाजी के, इतना सुंदर दिखत, वाह। मिक्स भाजी हरे एमे का मम्मी, कौन कौन से भाजी हरे? संगवारी ह मिक्स भाजी हरे, लाखड़ी भाजी और कोहड़ा भाजी हरे। मम्मी बनाए हे एला अभी, लाखड़ी भाजी और कोहड़ा भाजी हरे संगवारी हो, एला अभी मम्मी बनाए हे जस्ट मिक्स भाजी। और ये साइड दाल ह जो गरम होथे, वो चावल बनाथे, तो अभी हमन भाजी के साथ चटनी भी अच्छा लगथे, सील के ज़्यादा अच्छा लगथे। आप मन ला पसंद आथे कि नहीं, कमेंट करके बताहू। एमे स्वाद अनुसार नमक डाल के। कल से थोड़ा ठंडी कम हे संगवारी। आप मन के साइड कइसने हे ठंडी, तेला बताहू कमेंट करके। हमर मन साइड तो बहुत हो गे रहिसे, बढ़ गे रहिसे ठंडी ह, लेकिन कल से जो है थोड़ा कम हे। तो मैं दिखात हूँ बाहर में गली के सन्नाटा हो गे चुपचाप। ये देखो, कोई नहीं है हमारे गली में, पूरा सुनसान है। चलो अंदर ही चलथन, कोई नहीं है तो हमन का करबो बाहर में। वेनु, देख बाबू तोर कॉपी चेक करत हे। का लिखत हस बाबू? 22 को जाना है पाटन? हाँ। कब जाना? युवक युवती सम्मेलन। हाँ। वेनु ल धर के जाबो ना बाबू? हाँ, हाँ। हाँ। मम्मी, बाबू का कथे? 22 तारीख को हे, जाबो सम्मेलन में। तुम जाबे? वेनु ल धर के जाबो कहत रहिसे। बहुत।